दिल्ली के तोड़ी मारे डंडा पचरंगा, खेले भौंरा खेले बांटी भका do do. मेहनत ले हरियाली उत्सव, तोर मेहनत ले हरियाली उत्सव, आगे हरेली तिहार। सबले पहली मीर अली मीर सर के हमर संगवारी चैनल मा जोरदार स्वागत हे। बहुत बढ़िया, सब्बो सुनइया देखइया मन ल जय जोहार हे। तो अइसन सुग्घर त्योहार जेमा संस्कृति झलकथे, अउ गेड़ी के का पूछना हे, लइका मन जब उत्साह में जब आ जाथे तो रच रच मच मच गेड़ी मचे बर उंखर मन ह अकुला जाथे। कुछ कविता एखर में कुछ बता बोलते हो? हाँ, गिल्ली के तोड़ी मारे डंडा पचरंगा, खेले भौंरा खेले बांटी भका do do do, फुगड़ी रे फू फू खुडू do do do. तो ये खेल के जेन पारंपरिक खेल के साथ साथ जब गेड़ी आथे हरियाली में, चिखला पानी में, के चारों मुड़ा चारों कोती हवय चारों धाम, अउ पानी गिरे चिखला माटी चिक चिक ले घाम, कहूँ चिक चिक ले घाम, लरम लरम ताम झाम। तो लरम लरम ताम झाम होथे, चिखला माते रहिथे, तो लइका मन गेड़ी चढ़थे। अब देखो, हमर पुरखा सियान मन कतेक पहिली ले कल्पना कर लेथे कि गेड़ी काबर चढ़े, चिखला माटी हे। ओ टाइम न सड़क, न सीसी रोड, न कुछ नहीं, न बिजली बत्ती, न कुछ नहीं, पानी चिखला मार चोरो बोरो रहय, तो कहूँ आना जाना हे तो साधन सुविधा बर गेड़ी बनाए गे रहिस हे, जेन हमर हरेली तिहार के एक गहना बन गे। अब आजकल हम देखथन, 12 महीना गेड़ी के नाच होवत हे, बड़े बड़े मंच में ओखर प्रतियोगिता भी आयोजित करे जात हे। ये हमर संस्कार ल लेकर के समाज भी ओला प्रतिष्ठा प्रदान करे हे। तो जतेक किसानी के औजार हे, पौनी पसारी के औजार हे, उनकर पूजा होथे। अउ सबो पौनी पसारी किसान मन लोंदी खवाथे अपन गौधन ला। मने किसान अउ राउत, एखर बिना ये तिहार के महत्तम ला हमन नइ जाने सकन। तो खेती किसानी के संगे संग राउत मन के जेन सेवा हे, गौ सेवक मन हे, ओमन सब जन सकलाथे दइहान में, अउ बढ़िया गहूँ पिसान के लोंदी बनथे, अउ ओमा राउत मन ह तीर तखार ले जड़ी बूटी सकेल के लाथे, ताकि सावन के महीना जेन सौनाही बीमारी हे, वो हमर गाय गरुआ मन ला झन होवय। अउ बगरंडा के नहीं तो अंडा के पत्ता, ओला पाना कहिथे। बगरंडा के पाना नहीं तो अंडा के पाना में, वो लोंदी में गड़ा नून डाल के, जड़ी बूटी डाल के जानवर मन ला, मवेशी मन ला खवाए जाथे, ताकि ओमन ला ये बरसाती रोग राई झन घेरय। लीम के डारा खोजे के परंपरा हे। लोहार मन माई दुआरी में खीला ठेसथे, ताकि उनकर मालिक मकान ला कोनो प्रकार के तकलीफ झन होवय। लीम के डारा मतलब देश दुनिया के हरियाली घर तक अमावय। अउ लीम ए कारण के एखर पीछे ना वैज्ञानिक कारण भी हे कि बीमारी जेन हे, वो लीम के डारा से होके वो हवा चलही तो बीमारी से दूर करही। ये कल्पना करथे कि लीम के डारा के कतेक महत्व हे, ओहू हमर हरेली के तिहार के दिन देखे ले मिलथे। अउ एक बहाना हे, चाहे कोटवार होवय, नाऊ होवय, धोबी होवय, लोहार होवय, एमन सब घरो घर जाथे, केवट होवय, अउ जाके अपन मालिक मकान के आशीष दे के उनखर से अपन इनाम हासिल करथे। वो बीज जब बोथे ना किसान मन, अक्ति तिहार आथे, तो बीज खुटनी बाँचे रहिथे, वो इंखर हिस्सा हे, वो माढ़े रहिथे घर में। तो देखो, संस्कार ला जीवित रखे बर हमर सियान मन ये हरेली के तिहार के दिन, वो बीज खुटनी के दिन के जेन अनाज बचे हे, तेन पौनी पसारी मन ला दे जाथे। जेखर ये अनाज नहीं, इतने रुपया पैसा धरा के उनका आदर सत्कार करथे। मतलब जेखर पास खेती किसानी नहीं है, जमीन नहीं है उनकर पास, ओहू पौनी पसारी वाले मन के घरों घर आदर सत्कार होथे। तो ये ढंग से हरेली तिहार मना करके हरियाली पर्व के सुग्घर शोभा ला हमन चारों मुड़ा बगरावन। काबर? हवा चला ले, हल चला ले, हवा चला ले, हल चला ले, बीज बो ले आगे चौमास, अंकुर फुटही धरती ले, धानी चुनरी किनार, तोर मेहनत ले हरियाली उत्सव, तोर मेहनत ले हरियाली उत्सव, आगे हरेली तिहार, आगे हरेली तिहार। लोक मानस के मन मा रंग रंगीली तिहार, नवा जीवन संचार होवय, बोनी झरगे खार, मनाबो अक्ती तिहार। तो धान के बोनी बौंक होगे, बियासी होगे, धान के फसल लहलहाए लगिस, पूरा प्रकृति लहलहावत हे, चारों मुड़ा हरियर हरियाली दिखत हे। आप मन ला भी पाछू डहर दिखत होही हमर हरियाली के प्रतीक, कि हमन सावन के महीना में एक सुंदर ढंग से आप मन के बीच में आथन। ते हरेली के तिहार हमर छत्तीसगढ़ के किसान मन के, हमर छत्तीसगढ़ के राउत मन के, गौ धन मन के पूजा हे, और उनकर जतेक भी खेती किसानी के औजार हे, उनकर पूजा करे जाथे। और कलेवा तो बनथे, गुरहा चीला के भोग लगाए जाथे, बरा बनथे, बोबरा बनथे, चौसेला बनथे, चीला बनथे, और नरियर फूटथे, तो नरियर के खुरहोरी के प्रसाद, और नान कन नरियर के खुरहोरी ला कहूँ हूम में डार देना, आगी में छेना के, तो का बात हे, पूरा महर महर करथे धरती। अइसन सुग्घर त्योहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। तो आवव, हरेली तिहार के उत्साह ला सबो झन मिलजुल के बनाई। संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। हरेली तिहार ला लेके आप मन के मन में भी कुछ नवा ताजा बचपन के कुछ याद होही तो बिल्कुल कमेंट मा शेयर करहू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।